ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै
श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै
गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै
कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः।